सखी काए सखी हई हमार एगो भेसरा बलम्बा भेसर कहत रे हमार घर यार दुआर खोजता हेले खाती चापम परेसर के तोर थरेसर भस जाए इका कहत रे सखी का कहिए सखी माखन मलाई और शरीर के छोड़ के मरद हमार जौआ गोरता सखी जो गोरता की हो गोरता ये सखी देखा बुझत रे कि हमारा कछुआ के पछुआ मर ले बा हमार कछुआ भी टन टन करता औरत ये कहतिया जब से चढ़ल बा चैत के महीना सखी रहन मरद के भइल बेदीना सखी जब से चढ़ल बा चैत के महीना सखी रहन मरद के भइल बेदीना सखी अरे माई रे करे लसर फसर लहंगा रे लो जोरीला रोज ताऊ में भतर सुते जाऊ में जोरीला रोज ताऊ में भतर सुते जाऊ में हम विष्णुपुरी चाचा शक्ति सोना शंकर भैया अप्पू भैया ले कितना बताई हो तो दोनों जना जाके बलिया में राम राम जपत लो सखी देख बहसत रहनु तो तोरा के कुकुर मोचा के बाचा दिखा दे ए राजा जी मान जाई ना अदही पफान जाई ना ई खरगोश पोस ना मानी जाके खरिहानी में सु तेला रात दिन हो जवहनी बाक मसीन हो कि गरम होला मसीन हो ए राजा जी रे वो टावर के पावर खत्म हो गई बा का ते का चाहता रे मन हरदम रहेला नव छाव में जोरीला रोज ताऊ में भतर सुते जाऊ में जोरीला रोज ताऊ में भतर सुते जाऊ में सखी काए सखी इनका प्यार से हम कहियो खुश नहीं हो पावत हो हम जानत तनी ते हमारा मूस के जूस के फेरा में पड़ल बाड़े लेकिन तोरा भेटाई ना ए राजा जी करो ना अरे बड़ा भयंकर बीमारी है चैत में डरो ना औरत ये कहतिया भैया अरे का हो गोल विष्णुपुरी कबहू प्यार से ना देखत बा कि अछैत घर में पेटत बा कि कबहू नहीं फेकत बा ए लालू भाई औरतिया कहतिया का हो शक्ति सोना पूरा हेला ना गो जोरीला रोज ताऊ में भतर सुते
चलिला रजताऊ में भतर सुते चलिला रजताऊ में भतर सुते जाऊ में। अरे हमरा तेकरा पर डाउट लागता।